ये बिहारी स्टाइल में रैप सुनो। ये हाँ हम बिहारी करीले रंगदारी रहीला अकेला पड़ी सौ पे भारी। घर मोतिहारी है कमर में कट्टा और हाथ में गाड़ी है। पंगा जे लेवेला ओकरा के मारीला। भोरे भोरे उठी बानी पगड़ी मुरेठा काहे से हई बाबू कोईरी का बेटा। केहू खिलाफ हमरा नहीं के जमाना में फोटो लागल बाटे चार गो थाना में। हई हम बिहारी करीले रंगदारी रे रहीला अकेला पड़ी सौ पे भारी रे। ए सुना हल्का में लेता रुका हल्का में लेवा तारा हमरा बिहार के सन की जे भेजा मुआदन जमार के। पटना में पार्टनर है बेतिया में यार सीतामढ़ी के लड़का सा रखेला हथियार। बिहार के जिला रंगदार होला यहाँ बात में बाबू मार होला। घर घर में यहाँ हथियार होला सुकून से जिए तानी जिए दे। नेपाल वाला दारू हमरा पिए दे जब मार होला कमर से काटा निकलेला। बड़ बड़ गुंडन के दाल नहीं गलेला बिहार में सरेआम रंगदारिये न चलेला। हई हम बिहारी करीले रंगदारी रे रहीला अकेला पड़ी सौ पे भारी रे। भोजपुरी में रैप लेके आ गई पूरा बिहार में छा गई। ताकि लना कहीं गलत नजर से तोरा के देखनी त नियत बिगड़ गेल। करेलू प्यार त लगे में आव हमरा के जाने गो चुम्मा सिखाव। मोर पर रेस हो जाई 4 गो केस हो जाई। तहरा से रंगदार ह तू डरत काहे बारू जब दागे लगम गोली त रेस हो जाई। हई हम बिहारी करीले रंगदारी रे रहीला अकेला पड़ी सौ पे भारी रे। रिकॉर्डिंग बाय केसीपी म्यूजिक ढाका।